ई पोरादेवीरे, सेवालाल महाराजेरे गडे पर आये जे मारे गणगोत सगासेण, मार लोयपाळी अन मार गोरमाटी अन सेन बी म हृदयपूर्वक धन्यवाद करू छु। अन आज ई एवढा मोटो राष्ट्र कार्यक्रम कतो आशामाशी कोनी। आज बंजारा सेवा दल करन कच कोण एक संगम तयार करेन, म्हणजे आपण अजय को जो अजय ई संगम तयार करेन काई जरूरत छे? संगम करणो अन अजय इतना ये मनक्यान, ये चले बीड जिल्हा मनक्यान गोळा करन अजय काई जरूरत छे? अजयन हरो भरो भरपूर जमी जागा और भाई लता कपड़ा और बाल बच्चा सेबी और अन्न धरेती मजामा सेवालाल देवेल छे। त्या करता इतरा सामानो, त्या करता से सामानो जरा से आलोचना करणो, ई संगम कच कोण, काय करेल कच कोण। सुरेश अन्ना, उंडो, प्रेम, उंडो। आपण वो नाम बोल देके, उंदुर तम डिक्लेअर करा। तम दिसेगा, तम दिसे, सामने दिसे, बेसो। कारण कच कोण संगमेर कारणे आज बीड जिल्हाती आपण एक आज आपण तो घण खुशी वात छे। आणि मार का एक विचार छे तो आज बिना मनसोन आपण सेवेन बी आज हमने एक गौरव अध्यक्ष पदवी ने तमार वडीती तमने बी सेन एक अध्यक्ष पदवी दिने कारणे तमने बी सेन हम हमारे 5 ते 6 साल, 7 8 महीने तक हमने प्रणाम कर रहे था। है ना? अरे अब काय वात छे तो हमने अब दिने जो चार, हमार भी काम भी, हम भी तमने केलो, जेर करता, ये आज बीड डिस्ट्रिक्ट माती, आज सेवा दल राष्ट्र कमिटी माती, सर, मन आलोचना आई कोनी, म तमारी सेत भी क्षमा मांगू छु, कसे तो, म, जसे मन, हमारे अशोक छोरा मन मिसगाइड कर रहा हो। कतो मन बात प्रस्तुत मन जसे गणेश को लागो तुम, बापू मन कही देनो छु, जरा दया करता है, से भी ये बात माफ करो करके मैं तमारी विनती कर रहा छु। कसे तो अब आपण सेवा दलेर राष्ट्र अध्यक्ष आपण रघुराम, हमसे एक एक रहूंगा। ये तो ओके, मैं को चुकने की जागा में कहीं छेनी। ये कारणे रघुने आपण सेवेन आपण दिलेती, आपण दिलेती, भरपूर दिलेती, ओनादे अध्यक्ष पदवीने अपंग द्यायचा। आणि और साथोसाथ आपण अशोक राठोड कार्यदर्शी का, हाँ, कार्यनिर्वाहक अध्यक्ष का आपण अशोक, ये तीन अनाउंसमेंट कीधे छा। आपण व्यवस्थापक अजय आदुरेमा, आणि आपण सदस्य आदुरेमा, आणि अजय आज बी डिस्ट्रिक्ट ती, एमा राष्ट्र कमिटीमा केले बी तमने करे उत्साह, उत्साह करके तो नाम के दिने, घरे बेस गे, बाकी मारे नाम दे दिया बा, बस वेगो करके मत। मतलब काय बी केलं, हनु मत। आज पार्टीने नाम आया, रामचंद्र नायक राठोड, market committee chairman, वो चेयरमैन तसे इज्जत होतो ने, वो नाम ही नहीं देते। ते कारणे ये राष्ट्र कमिटी मा बी तम भर दिलेती, भर दिलेती, भरपूर दिलेती काम करावा। तो मेरे तो ये राष्ट्र कमिटी मा नाम देनो करे के ताने सेन भी विनती करनी था, हमारा गौरव अध्यक्ष तरफे थी, कोई भी नाम देवा तो फटाफट नाम देना, कोई शरम करे छेनी, दूसरो काय करे तो करे छेनी। कोई भी नाम राष्ट्र कमिटी मा नाम देतो, वो तो नाम लगना चाहिए। को, बीड डिस्ट्रिक्ट छे, डिस्ट्रिक्ट ती कोई एक मिनट दे सारो, हलो काई, एमा काई मोहमाटम छेनी देखो। काय छे काय? दिलेती काम करो रे, टांगे ते भी काम करे सर, करे। हाँ, करे रे। अभी चेयरमैन हमारे मुख्य अध्यक्ष टीम छे, अने हमारे तो पार्टी व्यवस्थापक अजय छे। राइट, बस। हाँ, अजय, अब तू जब आता नहीं, काई रतो नाम तो अनाउंसमेंट करता, तो तू अनाउंसमेंट कर। समाना म रिसेंट, ये टीमेती रिसेंट करके तो ये वरस 2 वर्षेती, मन 6 मंथ, सॉरी, ये 6 महीनाती ये टीमेती मन एक बंधुत्व गजगोन एर्पाट मामा सही करूचु। रच, जागे जागेर एक कोर रच, गामे गामेर एक कोर रच। प्रति तांडा तांडाकु ఒక్కొక్కరు ఉంటారు, ప్రతి ఊరు ఒక్కొక్కరు ఒక్కొక్కరు పిలిచారు. కానీ నేను ఈ టీం నుంచి కలిసినప్పటి నుంచి నాకు చాలా ఆనందం. అంటే పైసా, ధనము, ధాన్యము ప్రతి ఒక్కరి దగ్గర ఉంటాయి. ప్రతి ఒక్కరి దగ్గర पैसा, टका, धन, दौलत ढगला रच। पण वो शाश्वत कोई नहीं। जो मैं भी, मार भी एक दल काई को तो, मैं भी मार गरीबाती आयो छु, घणो वेलाती, घणे कष्टाती आयो छु। भगवान आज मर्यामा सेवालाल माळा घालू छु 16 वर्षेती। आज भगवान मन हर भरो धन दौलती पेट भरत छु। देर करता मन भी काय लागे करके तो मैं भी संघ में काम करने छु, से पार्टी में काम करने छु, पण अब ये इंदुर लार फरोज ना की मैं काय काय करनो बा, इंदुर काय काय करता है, काय काय तयार करनो। इंदुर कोई कोई जैसे आपण गोरमाटीरो नाम जैसे रोशन वेणो करके नाही। मार दलेती, मार पेटे माती तमेन केरो छु, जे कारणे मन बड़ो जे 6 महीना मा हुए छे, जेती मन घणो आनंद छे। अने आज भी संघ में एक गौरव अध्यक्ष का मन भी एक पदवी, ये सेवा देकर के दिने दिन भी मैं श्री श्री अंता यूनिवर्सिटी में मैं thanks केरो छु। जय सेवालाल। अब चार बातें मामा भी बातें कर सकते हैं। जय सेवालाल।